तो आपने आकर्षित होली। सबसे पहले आपने जे सारंगी है, आपने के कहाँ से भेटालक? हम उमन चल गए 15 दिन के बाद। अच्छा अच्छा तो वहाँ अपन से एक ठो सारंगी बना ली। अच्छा अच्छा उल्टा पलटा के देखबे कर रही हूँ। हाँ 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 तो बना ली तो एकदम छोटे रहे सारंगी। अच्छा अच्छा तो जब हम शुरू कर ली नहीं तो हमार बड़ा का भाई कहना कि का पढ़ते यह शब्द में कई के फायर चीर देना, पढ़े के तो का जोगी मलार रहे कई के अच्छा, अच्छा। फायर चीर के फेंक देना। हाँ, जैसे पहले कहत रहे कि पढ़े के लिखे भेजा थी तो ये का तो सीखा थी कही के और फायर चीर के फेंक फेंक देला। देना। तो बड़ भाई रहे, कुछो हम डरे हिम्मत नहीं बोलक। हाँ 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 फिर 10-12 दिन के बाद एक ठो फिर बना ली। नहीं तो ओको फायर चीर के फेंक दिला। पढ़े के लिखे तो का मलार जोगी करे के कही के नहीं नहीं, तब तो डरा गेली। फिर एक महीना के बाद फिर एक ठो बना ली। तीसरा सारंगी तनी बेस बन रहा। तो उके नहीं फायर के भाई पुआल जो है ना पूरा वहाँ घुसिया दे रहे हैं। हम देख देली कि सारंगी तो फारल नखे, आखिर है कहाँ? तो देखली कि पुआल एक जगह उठल है। तो हम उके जाके जब चेक कर ली तो वहाँ मिल गया। अच्छा अच्छा तो फिर शुरू कर ली। तो भाई यह कहना, मारना तो नहीं, लेकिन अगर फेल करबे तो तोर गतर जानी। हम्म हम्म पढ़ाई लिखाई छोड़ के सभी काम कह के नहीं नहीं, तो हम नहीं मान ली। एकदम हमारे मन में घुस जा रहे कि हमके सीखे सीखे के है। हाँ, लेकिन जब शुरू जब कर ली नहीं तो बुझाए नहीं कि दोनों हाथ, ई हाथ के चलाई तो एहो हाथ इसे इसे होवे और रोक देवी तो दोनों हाथ रुक जाए। चलत नहीं रहे। बाद में 10-12 दिन के बाद तनी तनी आ दोनों हाथ अलग अलग काम करे लागल। हाँ, तो जैसे जैसे अभ्यास ओकर में अभ्यास होए होते लागल। गेला। अच्छा, बड़ भाई के कहली, बड़ भाई पिता का समान हो, है ना? तो फिर बाद में जब आपने बहुत अच्छा बजाया शुरू कर हो, अब चाहे कहूँ अपने के सब जाने के लायक हो, तो बड़ भाई से फिर प्रोत्साहन मिलक उसन तब से? कुछ? तो फिर वो बड़ भाई बहुत प्यार, भाई तो हमेशा बड़ भाई माने बाप से भी ज़्यादा प्यार कर रहे हैं, ऐसे बात। तो हमार वो अपन ही विचार से नहीं कि पढ़े के लिखे के तिकर में अथी करी तो का पढ़ी लिखी, वो भावना नहीं रहे भाई का। हाँ, हाँ। वो नहीं रहे कि सीखी तो का तो का उनके जानकारी थोड़े रहे कि कला है के। हमके भी नहीं रहे कला है के से, हम तो अपन मनोरंजन के लिए सीख रही। हाँ, मतलब बहुत सारा ऐसा हमरे के झारखंड में जो पारंपरिक कला रहे और कोई बहुत मनोरंजन से सीख लाए, चाहे और ऐसा ऐसा जैसे टोहिला ही लालू शंकर बजात रहे। नहीं, हमार बाप भी टोहिला बजात रहे। और टोहिला जे पहले लउआ बाप हमके कम कोनो नहीं कहला। अच्छा, बाप।